आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्नं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं
रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं
विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं
भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया
आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं
रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया। आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं
विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं
भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया
आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया आवाहयेतं गणराजदेवं रक्तोत्पलाभासमशेषवन्दं विघ्नान्तकं विघ्नहरं गणेशं भजामि रौद्रं सहितं च सिद्धया।